ઉદના બમરોલી વિસ્તારમાં આવેલ આરાધ્ય કોર્પોરેશન ઓફિસની બહાર બે રાઉન્ડ ફાયરિંગ મામલે મુખ્ય આરોપીઓને પોલીસે વરઘોડો કાઢ્યો હતો ગત 28 નવેમ્બર 2024 ના રોજ આશરે 8:00 વાગ્યે બમરોલી રોડ ઉપર આવેલી આરાધ્ય કોર્પોરેશનની ઓફિસ બહાર બાઇક ઉપર આવેલા અજાણ્યા શખ્સોએ તાબડતોડ ફાયરિંગ કર્યું હતું ઘટનાને પગલે ઉદના પોલીસ અને સુરત ક્રાઇમ બ્રાન્ચે તાત્કાલિક રીતે અલગ અલગ ટીમો બનાવી તપાસ શરૂ કરી આરોપીઓની ધરપકડ કરી હતી આ ગુનામાં સંડોવાયેલા મુખ્ય આરોપીને ગઈકાલે ઉધના પોલીસે

चेक करके आरोपियों को ट्रेस करके आरोपियों को उधना पुलिस ने बिहार और नेपाल के बॉर्डर से आ, पकड़ के लाए हैं और जो जगह पर फायरिंग का बनाव बना था वो जगह आरोपी सामने से दिखाने वाले थे तो उनको पंचनामा करने के लिए वो स्पॉट पर लेके आए सर आरोपी फायरिंग के बाद पुलिस के लिए कितना पुलिस के लिए बहुत बड़ा चैलेंज था कि ब्लाइंड केस था किसने फायरिंग किया क्यों फायरिंग किया मोटिव नहीं मिल रहा था फरियादी को भी पता नहीं था तो पुलिस ने बहुत सारा डीपली इन्वेस्टिगेशन किया है और फिर जाके पुलिस को क्लू मिला था कि आरोपियों ने आरोपी है उन फरियादी के पास उधार से पैसा मांग रहे थे जो फरियादी ने नहीं दिया था उसकी अदावत में आरोपियों ने फरियादी के ऊपर फायरिंग किया था तो मुख्य आरोपी का नाम क्या है मुख्य आरोपी का नाम है गुरुमुख सिंह त्रिपाल सिंह चिखलीगढ़ और दूसरा आरोपी है शुभम उर्फे माफिया राजपूत